अवा शादी छो नहीं कई? बस न कई। हथन जी रेखान में शायद वह रेखा ही न हुई। देखा साजो हथ दिसा आहे या नहीं? या सो शर्म कर। दिए धरती अड़ी गालू न कबियो है। हर गाल जो हल दड़को न हुंदो आ जरी। किन किन गालियन ला दड़को जहर हुंदो है। हिन में तो लकीर आहे वडा नानू। के लकीरों बिना मकसद जे भी हुंदियूं आहिनि। न पर हथ जी त का रेखा अजाई नाहे हुंदी। इहो मूं कहिड़ो जी किताब में पढ़ियो हो। जट पढ़ियो इल्म अड़ियो। नानी मां सीरियस आहियां। चली जरी बार आहे रिचक खयो थस त छो थी दड़ीस। हुआ अव्हां खे न मिली या अव्हां खेस न मिलिया? तो छोकरी है या हचा? हाँ? अज तो पुट वाह जो पातो है। बीस मो शमशेर हैदरी चयो आहे अलाए तव्यासों पे कंहिं तरफ निहारे बिहारे छॾे छा कई। हुन निहारे बिहारे छॾियो पर पाण न बीठी। वाह माना अव्हां जो दिल टोड़े वई। न बाबा वो तो दिल जोड़े वही। तने तो जिंदगी जो वक्त एडो भरपूर गुजरियो। जे हुआ टोड़े हा तो जी सके आ छा? ना आयो समझ में। हुन के मुंह छड़ियो। जॾहिं कुछ मिली वेंदो आहे तो वो असर विञाए वेंदो आहे। जियां शारथी फरमायो आहे तो गोलियां गोलियां मना शाल में बिना होत। माना मानो कुछ हथी न करे। अगे जमाने जो मोहब्बतों बो मोहब्बतों हुयूं थी। मानू प्यार में उदास थींदो हो, खुश थींदो हो, खिलंदो हो ऐं रोईंदो हो। पर हुन जी निगाह कॾहिं भी पिरी अॾां न खजंदी हुई। ऐं हाणे त निगाह हटे ई कान थी। नानू नानू प्लीज जमाने की ख्वाह खराब त न कयो। ना ना महताब सही तो चवे पुट। अखिन में जोत चरकंदी हुई पर निगाहूं हमेशा हेठ झुकियल हूंदियूं। अगे त ॾेठियूं हूंदियूं हुयूं, चिखूं हूंदियूं हुयूं, गुलाब खरन अंदर टिणंदा हुआ। ऐं हाणे त गुल कूंडियुनि में ई घुमाइजी वञनि था दी। ॿाहिरे दर मां सॼो घर नज़र अचे थो। तो भां तव्हां ॿई बेहद बोर आहियो नानू। ॻाल्हि शुरू किथां थी अलाए केॾा खणी वियव। नानी बेची वने हा। बाबा संदस मूड ही न हुयो। भला के जोरी त न पे आने सग्यासी पुट। बाबा उहा भी तुझी नानी बाहर घट निकरंदी आ। सच्ची मुझे दिल जो मां भी इनका कह छड़ा। पर प्रोग्राम ठही चुको। होने वाली वडा नानू भी वेरा नो। वडा नानू